सबे अझुराइल जाता नारी में, हम रंगदारी में। नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और फिर से हमारा नया वीडियो में आप सबके स्वागत बा। और फाइनली पावर स्टार पवन सिंह के नया गाना आ चुकल बा, जो गाना के नाम बा रंगदारी में। तनी एक बार पहले तनी गाना सुनी। सबे अझुराइल जाता नारी में, हम रंगदारी में। और बात करी गाना के बाद, तो गाना एक टाइम्स म्यूजिक भोजपुरी से आई बा और एमे म्यूजिक में प्रियांशु सिंह वगैरह लिखले बड़े प्रिंस प्रियदर्शी, और एकरा में गईले बाड़ी पवन सिंह के साथ में खुशी कक्कड़ गईले बाड़ी और मॉडल काम के बाड़ी डिम्पल सिंह। और गाना बहुत अच्छा बा, गाना बहुत चुन चुन के लाइन प्रयोग कईले बा प्रिंस प्रियदर्शी लिखले बड़े। तो एक बार ई लाइन सुनी जन खुशी कर का कहत रे। और बात करी गाना के वीडियोग्राफी, तो वीडियोग्राफी से बुझाता हमारा लगता कि फिल्म के गाना कौन हो सकता, जो अनुसार से गाना आइला बुझाता कौन फिल्म के गाना है। और एक बार तनी हई लाइन सुनी पवन सिंह में कहत रे, तनी ई वाला लाइन सुनी, अच्छा लगता ई लाइन सुनी। मजा मिलेला बम गोलीबारी में, सबे अझुराइल जाता। और गाना के नंबर के बाद दिया, तो गाना के नंबर हम 10 में से 8 देम। कैसे अपन एथी से गाना ही कुछ खास नहीं खेला उतना, जो पवन सिंह फिल्म में गाना हमारा उतना अच्छा नहीं खेला वाला गाना, लेकिन पवन सिंह के जौन गाना आवाज गा दे बेले गाना हिट हो जाला ही तरह। और एक में तनी हई लाइन सुनी जौन गाना में कुछ अलग प्रयोग कइल बा गाना में, ई लाइन सुनी जौन पवन सिंह कहत रे। कते खेल जाइब जेल ससुरारी में, सबे अझुराइल जाता ना। और चली बताई पवन सिंह गाना केकरा केकरा अच्छा लागल है। जे भी पवन सिंह के फैन हो जल्दी नीचे कमेंट करो केकरा केकरा गाना ये अच्छा लागता। चलिए धन्यवाद, मिलते हैं ऐसे ही नया वीडियो में लेके, तब तक के लिए जय हिंद।